नरेंद्र मोदीजी आम्ही मतदान आमच्या लोकांनी केल्लें आसा आनी मोदीजी खातीर आमी जे काम केलें की नरेंद्र मोदी खातीर जे पयशे आमच्या सरकारा कडेन येता ते आमी योग्य पद्दतीन लोकां कडेन पावपाचो प्रयत्न केला. ह्युमॅनिटी एंड बेस ऑफ ह्युमॅनिटी आमी आमचें काम जे आमच्या मतदारसंघात आमी करता. वाळपरी पर्या मतदारसंघात दोन्ही मतदारसंघात उजगांव आमदारपेक्षा चड ह्युमॅनिटी हो एस्पेक्ट घेवन आमी भारतीय जनता पार्टीची जी विचारधारा आनी देशाचे प्रधानमंत्रीचे केला. राजकारणात केन्नाय रिजल्ट वेगळो कसोय येवं शकता तो विशय वेगळो. पण आमच्या मतदारसंघात 37 तुमी म्हाका प्रश्न विचारले आमी जे ह्युमॅनिटी आमच्या फुड्यान दवरून आमी जे तरेन लोकां मदीं रावता लोकांची कामां करता आनी देशाचे प्रधानमंत्रीची विचारधारा लोकां कडेन पावपाचो आमी प्रयत्न करता हो तेजो आमकां कौल गावल्लो आसा. हे इतले व्हडल्या प्रमाणात लोकांनी भारतीय जनता पार्टीक जे मतदान केल्लें आसा आनी ते केल्या इतल्याच खातीर की देशाचे प्रधानमंत्री परत एकदा आमकां देशाचे प्रधानमंत्री जाय म्हणून आमच्या लोकांनी सगळ्या लोकांनी भायर येवन आमचें मतदान केल्लें आसा. आनी आमचे खासदार श्रीपाद नायक तेंचे आमचे एकदम बरे संबंद आसा. तेणी केन्नाय खंयच्या मनशाचें केन्ना वायट केलें ना. तो आयज भोवमतांनी निवडून आयला. एकूच दिसता कोणी कितलेय म्हणो पूण तो मनीस एक बरो अशी व्यक्ती आनी म्हाका खुशी जाली की तो 1 लाखाचे वयर मतदान घेवन आयला. आमचो एक थोडो ल्हानसो वांटो आमी जे कॉन्ट्रिब्यूट करूं शकले भारतीय जनता पार्टीच्या विजया खातीर. हय बरोबर आहा कांय गोश्टी करेक्शन जावपाक जाय ते पक्ष योग्य तरेन करेक्शन करतले. जेन्ना करेक्शन करिना तेन्ना केन्ना कांय गोश्टी वयर सकयल जावं शकता. मतदानाबद्दल तुम्ही खुश आहे का? 70च्या मतदाराचा मी हात जोडून साष्टांग नमस्कार करणार आहे. कारण 70च्या जनतेने आम्ही जे शब्द दिला मीडियामध्ये की आम्ही 30,000च्या वर आम्ही मतदान आम्ही श्रीपाद नाईकला आणि देशाच्या प्रधानमंत्रीला आम्ही हे मतदान आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही करणार. ते मतदान आम्ही करून दाखवलेलं आहे. ते 33,500 काय 34,000 जे मतदानची लीड आम्हाला मिळाली. जे गोव्याच्या इतिहासात कधी एवढे मतदान कोणत्याही खासदाराला काय पक्षाला मिळाली नाही. ती 70च्या जनतेने आणि उजगावच्या जनतेने आम्हाला योग्य तऱ्हेचे समर्थन करून आम्ही जे लोकांना आश्वासनं दिले आम्ही जे देशाच्या प्रधानमंत्रीची जी विचारधारा लोकांकडे पोहोचवले हे भारतीय जनता पार्टीसाठी तुम्ही मतदान ह्यासाठी करायला पाहिजे. कारण आम्हाला परत एकदा देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी पाहिजे म्हणून लोकांनी मतदान केलं पाहिजे. साऊथ गोव्यामध्ये मोदींचा चालला नाही पक्षाचा व्यक्त नाही पक्षाला